उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजिम म भक्त माता राजिम तेलिन के मंदिर में उनकर जयंती समारोह म भाग लीन और भगवान राजिम लोचन मंदिर में पूजा अर्चना करिन। ये बेरा म उप मुख्यमंत्री अरुण साव, सांसद चुन्नीलाल साहू और साहू समाज के नवनिर्वाचित विधायक प्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ए बेरा म सांसद चुन्नीलाल साहू ह मांग करिन कि राजिम ला राजिम धाम के रूप में विकसित करे जाए, जेकर से राजिम क्षेत्र में पर्यटन के दृष्टिकोण से विकास करे जा सके। संगे संग प्रस्ताव भेज के राजिम ला केंद्र प्रसाद योजना में घलो शामिल करे जाए, ताकि यहाँ के प्रसाद ला भी डाक से भेज के मंगाए जा सके। मंत्री ह ये जम्मो मांग ऊपर सहानुभूतिपूर्वक विचार करे के भरोसा दिवाइन अउ किहिन कि राजिम के मेला ला महत्व दे बर जउन भी तरीका से संभव हो सके, वइसन प्रयास संस्कृति, पर्यटन अउ केंद्र सरकार के सहयोग से जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के कचहरी चौक स्थित खालसा स्कूल परिसर म सतनामी उत्थान जागृति समिति डहार ले आयोजित सतनामी युवक युवती परिचय सम्मेलन में संबोधित करत किहिन कि ऐसे आयोजन में विवाह के फिजूल खर्ची ला रोके में मदद मिलथे अउ आदर्श विवाह से समाज के सामने एक बड़े उदाहरण पेश करे में भी सुविधा होथे। मुख्यमंत्री के कहना रहिस कि ऐसे आयोजन में लोगन मन ला वर वधु खोजे बर अलग-अलग दूरिहा कहीं जाना नहीं पड़े, बल्कि एक ही मंच म लड़का लड़की दोनों के मुलाकात करके उनकर पालक मन शादी के रिश्ता तय कर देथे। एकर पहिली मुख्यमंत्री ह बाबा गुरु घासीदास के पूजा अर्चना करके समाज अउ प्रदेश के खुशहाली के कामना करिन। कार्यक्रम म भंडारपुरी गद्दी नशीन धर्मगुरु श्री बालदास साहब, नवनिर्वाचित विधायक गुरु श्री खुशवंत साहब, पूर्व राज्यसभा सांसद भूषण लाल जांगड़े, पूर्व लोकसभा सांसद गोविंद राम मिरी अउ समाज के संरक्षक सरजू प्रसाद धृतलहरे समेत संस्था के पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ए मौका म गुरु बालदास ह कार्यक्रम ला संबोधित करत किहिन कि विवाह योग्य युवक युवती मन के परिचय सम्मेलन से समाज में एक नवा किस्म के जागरूकता देखे बर मिलत हे। उहें, नवा विधायक गुरु खुशवंत साहेब ह अतिथि मन के प्रति आभार जताइन अउ किहिन कि युवक युवती परिचय के सिलसिला ला आगू दिन म भी घलो जारी रखे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रधानमंत्री के महत्वाकांक्षी विकसित भारत संकल्प यात्रा के पड़ाव के तहत आज भाटापारा और सिमगा में भी संकल्प शिविर के आयोजन करे गिस। एमा रायपुर क्षेत्र के लोकसभा सांसद सुनील सोनी और भाटापारा के पूर्व विधायक शिवरतन शर्मा विशेष रूप से मौजूद रहिन। ए मौका म सांसद सुनील सोनी ह किहिन कि संकल्प भारत यात्रा के माध्यम से लोगन ला केंद्र सरकार के कल्याणकारी योजना के जानकारी दिए जात हे, जेमा प्रधानमंत्री स्वनिधि योजना, आयुष्मान कार्ड योजना, आधार कार्ड योजना, विश्वकर्मा योजना, आवास योजना, उज्ज्वला योजना, स्वास्थ्य योजना, किसान सम्मान निधि और मुद्रा लोन योजना सहित अनेक प्रकार के योजना शामिल हे। ये सब योजना में हितग्राही मन ला लाभ पहुंचा के सीधा ओमन के बैंक खाता में राशि पहुंचाए के व्यवस्था करना हे। शिविर के मौका म 466 नवा हितग्राही मन के पंजीयन अलग-अलग योजना में कराए गिस, जेमन ला अगले महीना से हितग्राही के रूप में लाभ मिलना शुरू हो जाही। ए मौका म भारत सरकार के पेट्रोलियम मंत्रालय के संयुक्त सचिव आशीष जोशी ह भाटापारा के शिविर में जाके उहां स्टॉल के अवलोकन करिन और हितग्राही मन से चर्चा घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह भाजपा के कार्यकर्ता मन ला किहिन हे कि उनकर सहयोग से ही ये दरी छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बने हे। जगदलपुर में पार्टी कार्यकर्ता मन के द्वारा आयोजित सम्मान समारोह ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि भाजपा में मोदी के गारंटी के अतेक भरोसा हे कि जनता एक घांव में ही वो भरोसा ऊपर विश्वास करके भाजपा के सरकार बनाए बर तैयार हो गिस। दूसर कोति कांग्रेस के भ्रष्टाचार के सेती कांग्रेस के सरकार ला इहां पराजय के सामना करना पड़िस हे। छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी को ऐतिहासिक सफलता मिली है। 90 में से 54 सीट भारतीय जनता पार्टी जीती है, जिसमें बस्तर संभाग का भी बहुत बड़ा भूमिका रही है। 12 में से आठ विधानसभा सीट भारतीय जनता पार्टी यहाँ जीती है और पार्टी के तरफ से कार्यकर्ताओं का सम्मान कार्यक्रम रखा गया है और हम लोग यहाँ बस्तर संभाग से प्रारंभ किए हैं। ये बोल, ये इतने साल तो यही बात कर रहे थे तेजस्वी यादव, कोई यात्रा निकाल रहा है, कोई कुछ भी बोल रहा है। इन लोग की तो भाषा ही ऐसी है। जिनको राम के प्रति आस्था ही नहीं है, जिनको इस देश में राम को नहीं मानने का मामला है, उनसे आप इससे ज्यादा और क्या उम्मीद किया जा सकता है? कोई गठबंधन नहीं है, अब टूटबंधन हो गया है, सब एक एक जा रहे हैं, सब। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत प्रदेश के अलग-अलग जिला में केंद्र सरकार के कल्याणकारी योजना के जानकारी दे बर लगातार शिविर के आयोजन करे जात हे। ए कार्यक्रम के समीक्षा करे बर केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालय के संयुक्त सचिव और जिला के प्रभारी अधिकारी आशीष जोशी ह आज बलौदाबाजार कलेक्ट्रेट के सभा कक्ष में विकसित भारत संकल्प यात्रा के संबंध में अधिकारी मन के बैठक लीन और अब तक के करे गए प्रयास के समीक्षा करिन। ए बेरा म केंद्रीय सचिव के कहना रहिस हे कि भारत सरकार की योजना के पहुंच 100% हितग्राही मन तक पहुंचाए के प्रयास करना चाहिए। जहां भी कहीं कोई कमी हे, ओखर जानकारी दे जाए, जेखर से समस्या ल तत्काल दूर करे जा सके और हितग्राही मन ला उनखर अनुकूल योजना के लाभ दिवाए जा सके। बैठक में प्रभारी कलेक्टर नम्रता जैन घलो मौजूद रहिन। उनला भी केंद्र सरकार के संयुक्त सचिव डहार ले जरूरी निर्देश जारी करे गिस हे। ए मौका म केंद्रीय अधिकारी के कहना रहिस हे कि प्रधानमंत्री के मंशा के अनुसार आवास योजना, उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत योजना, मातृत्व योजना, जल जीवन मिशन, किसान credit card, soil health card, मछली पालन योजना, उद्यानिकी, सहकारिता, महिला बाल विकास, पशु चिकित्सा समेत अलग-अलग योजना के जानकारी ग्रामीण लोगन मन ला विस्तार से दिए जाना चाहिए, ताकि ओमन के द्वारा अधिक से अधिक फायदा योजना के लिए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। केंद्र सरकार के स्वास्थ्य और परिवार कल्याण विभाग के संयुक्त सचिव डॉक्टर मनस्वी कुमार ह आज अपन एक दिवसीय प्रवास म बिलासपुर पहुंचिन। इहां जिला अस्पताल अउ राजकिशोर नगर स्थित शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण करिन। ए बेरा में सभी वार्ड के दौरा करे के बाद अस्पताल के सुविधा के जायजा लीन और अधिकारी मन से चर्चा करके अवइया दिन के कार्य योजना के जानकारी लीन। ए मौका म राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक डॉक्टर जगदीश सोनकर, कलेक्टर अवनीश कुमार शरण, जिला पंचायत के सीईओ अजय अग्रवाल, एसडीएम सूरज साहू, मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर राजेश शुक्ला समेत अन्य अधिकारी मन मौजूद रहिन। संयुक्त सचिव डॉक्टर मनस्वी कुमार ह जिला अस्पताल के मरीज मन के पंजीयन कक्ष म जाके वहां व्यवस्था के जानकारी लीन और मरीज मन से आभा मोबाइल ऐप के बारे में भी जानकारी लीन। डॉक्टर मन ल निर्देश देत अधिकारी के कहना रहिस हे कि मरीज मन संग सहानुभूति व्यवहार करे जाए। ओमन ला केंद्र सरकार के योजना के लाभ दिवाए बर हर किस्म से जानकारी भी उपलब्ध कराए जाए। एखर बाद केंद्रीय अधिकारी ह राजकिशोर नगर स्थित जाकर के वहां के शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के जायजा लीन। यहाँ प्रसव वार्ड, प्रसव कक्ष के निरीक्षण घलो करिन। केंद्रीय अधिकारी के कहना रहिस हे कि हर जगह अस्पताल में या स्वास्थ्य केंद्र में दवाई, इंजेक्शन, औषधि सहित अन्य व्यवस्था अनिवार्य रूप से पूरा होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अयोध्या में अवइया 22 जनवरी के रामलला के मंदिर में प्राण प्रतिष्ठा समारोह के पहिली छत्तीसगढ़ म घलो राम भक्त मन अलग-अलग तरीका से माहौल बनाए के प्रयास करत हें। अइसने मनोज राजपूत घलो अयोध्या के सेती छत्तीसगढ़ में एक विशेष भक्ति के माहौल बनाए के प्रयास करत हें। उनकर कहना है कि छत्तीसगढ़ भगवान राम के ननिहाल हवे। यहाँ कौशल्या माता रिहिस हे, यहाँ वाल्मीकि के आश्रम घलो हवे, जिहाँ राम के दोनों पुत्र लव कुश मन ला बड़े होत देखे गे हे। यही पाय के छत्तीसगढ़ म राम के भक्त मन के कुछ विशेष आग्रह अउ सहानुभूति देखे बर मिलथे। केंद्र सरकार ह ये बात ला ध्यान में रख के छत्तीसगढ़ के लोगन मन ला अयोध्या जाए बर विशेष रूप से योजना शुरू करे हे। मनोज राजपूत के कहना है कि राम भक्त मन ला इकट्ठा करे बर जौन भी किस्म से अभियान चलाना जरूरी हे, वो सब अभियान एक-एक के बाद एक-एक करके चलाए जात हे। अवइया दिन म घलो अइसने लोगन ल जोड़े बर सांस्कृतिक और सामाजिक रूप से प्रयास जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के लखनपुर विकास खंड म स्कूली छात्र-छात्रा मन ल अपराध से बचे बर जानकारी दे बर एक विशेष जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म लखनपुर के प्रभारी प्रशिक्षु उप पुलिस अधीक्षक शुभम तिवारी, उप निरीक्षक एल आर चौहान, उप निरीक्षक रंभा साहू डहार ले विद्यार्थी मन ल बताए गिस कि कैसे अपराधी करने वाला मन छात्र मन ल खास तौर से भ्रमित करथे। आजकल साइबर अपराध के बहुत ज्यादा घटना देखे बर मिलत हे। उहें, लड़का लड़की मन के अपहरण करके फिरौती के भी घटना अक्सर देखे बर मिलत हे। ऐसे घटना से बचे बर लड़का लड़की मन ला खुद ही जागरूक होना पड़ही। पुलिस अधिकारी मन के कहना रहिसे कि अपराध ला रोके बर विद्यार्थी मन के भूमिका बहुत ज्यादा महत्वपूर्ण हो सकत हे। यदि ओमन पुलिस ला समय रहते जानकारी दिही, तो अपराधी ला पकड़ना भी आसान हो जाही। ए कार्यक्रम म पुलिस अधिकारी मन विद्यार्थी मन ला अलग-अलग अपराध से बचे बर जानकारी दीन अउ विद्यार्थी मन के सवाल के जवाब घलो दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।